नवरातन का पावन महीना बा। रउआ लोग के एगो माई का पचरा भेजा तानी। अनारी बानी, माई की शरण में गिरल बानी। हमके आशा ना बा, बड़कल विश्वास बा कि रउआ लोग के अच्छा लगे। रउआ लोग का बंदन अभिनंदन करते हुए माँ की पचरा को चलत बानी। लागल मन में लालसा हो, कलसा रखवल बानी। लागल मन में लालसा हो, कब अइबू देवी मोरे आंगन अनु हो माँ। कब अइबू देवी मोरे आंगन अनु हो माँ।
नहीं चाहिए ना धाना चाहिला प्रीतिया बिटिया से माई होगा वाइले तू गीतिया निसदीन धोए माई राउर मन दिलावा हो कब अइबू देवी मोरिया नवनु हो माँ कब अइबू देवी मोरिया नवनु हो माँ। बच्चन